गुण दोष हमने मा भरो, प्रभु तू दयारो सागर छी। सतबुद्धि द भोळे बालकेन, बस तू हमारो ईश्वर छी। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। माणिक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। करन ए सतनामेर माई मळी हुई पारितोषिक विठ्ठल धना जाधव, विठ्ठल धेना जाधव, हमारे बापू सामती 21 रुपया सप्रेम भेट, भेटीने बद्दल धन्यवाद। दाम पिसा सदेर क भिया। काई? दारू राखच येलो। काई कच? काही लोक पालो पाळा गेल तांडेवा। कशा? तू नवीन आयची, झडपन वाट लगाव लोक। झडपे कसे ना? हा। झडपे कसे ना? आबे लगस कधी झडपेच कोणती? आत राजा गेचा कधी रेचा काय? आत राजा गेचा कधी रेचा काय? तो तार झिलकरीन विचार जा, कुठे थांबतो येन केनी केचा काय? तार झिलकरी सोगन खान केलो तू। काय बोलत शिव? हा। अनु छेनी। हा, काही लोक काय मारे वासू बोलायच काय? हमारे निकज मत। हा। तापऱ्या पडी म्हणजे हम कधी नाही जातात। हमार भरोसे बोलाई मत तू। का? लोक महांग वताणी मारत का हंगे करे नाही मारत। अरे मार सोबत खारोची। हा। मन मारे पर तू रहीस काय? हा, हमरानी हमार काय लेवणो दळो, हमें दुसर महाराज बोलावलं ते। काय बोलायचे मला? हानू जमकोने गोगो। हा। करन आता बेटी जको ब्रह्म मूर्ती छ। ये ब्रह्म छ। हा। ये ब्रह्म। ये ब्रह्म छे बापू मार, छे मार बाप छ। हा, ये बाप। हा, बाप। ये? ओ याडी। मस्त मोठो परिवार तारो। हा बा। तार दादीन कना दिने ते हावडा रेल राईट बा खेचे। ए? हा। हानू थोडी केरो छु मा। हा, ये बाप। ये बाप। ये याडी। ये याडी। हाव नी। हा। बाप याडीच क भिया। बराबर छ। काका माका मत क केनी। काही? काका मत क। काका भी लागच। काका मत क हात्या। हमार पवारे वाळे तो काका ही लागच। काका मत क, तारा पेती नानक्या जरी विये तो वन मोडापच क तू। का? काका मत क। का ना क्यों? होळी दाडा आवत दे। कशा? तार घर तार डोकरीन कलर लगाय। हे? हा। हानूच काय? हा। बराबर छ? हा। करन प्यारे भाइयो, शाबास। वो जगदंबार वंदन कीदे। वा, वा, वा। जगेर घडामोडी वोर कन छ। वा, वा, वोर हातेम दोरी छ। वोर हातेम कळसूत्रेर दोरी छ। वा, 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 वा। ई जे मूर्ती बनावी है, तो वोर हातेर खेळ छ। शेर मूर्ती बनावी है। वो याडी हातेर खेळ छ। वोर हातेर खेळ छ। वा, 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 वा। चांद्रा सूर्या चाल रे है। हा, वो याडीर आधारे पर। वाळ मारी री है। वो माता बामणीर आधारे पर। पाणी पडरो विय। तो यो याडीर भरोसे पर। वो याडीर भरोसे पर। वा, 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 वा। कारण वो याडीच करा। जगाप गाडी छ। ऊज याडीच करा। आवडी आवडी माडी छ। ऊज याडीच करा। हमार दोई जोडी छ। ऊज याडीच करा। हा, ऊपर नेरून हेट पैंटेर जोडी छ महाराज। आगो काय मार सांभळ? केर साम जाऊ बापू। हा। रातभर रेर छ। कारण वो याडीन केते ने यमुना। हा, ये बाजू एकादी यमुना। ये बा यमुना छ। छ, छ, यमुना बाई। यमुना बाई। हा। हा। यमुना बाई म्हणजे? म्हणजे? हा। शेती आज बाई। शेती आज बाई। हा, दयाळू बाई। दयाळू बाई। यमुना बाई। यमुना बाई। काही काही जाग यमुना बाई छ। हा, काही काही जाग यमुना बाई छ। पण सात आठ घरेम झगडो लगायचं। काय करायची अशी यमुना बाई? हे? हा, येर फुफी नाम छ गंगाबाई। ये फुफी नाम छ गंगाबाई। गंगाबाई म्हणजे पाणी भरो भराय। हा। पण दी चार लोक घरे मुळांगे तो टांगे हात होईन पार्टी पाणी छे। काय करायची अशी गंगाबाई? बराबर छ। वा, वा। कारण, हा, वो जगदंबा देवीना, वा, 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 वंदन करा। हा। बंजारा समाजरो दाता छ। सेवा भाया। बंजारा समाजरो पिता छ। वा, वा, वा। बंजारा समाजे हा, देव छ, देव छ। देव छ। वा। ओर कनती आपण भजन शिकेचा भिया। शाबास। कारण वो सेवा भायान बोलावा, सेवा भायाना। बोला हे। चढ घोडे पर सवारी, चढ घोडे पर सवारी आली मायारो पुजारी। हा, हा, हा। चढ घोडे पर सवारी आली मायारो पुजारी। हा, हा, हा। काई के गोकुळ? भजन काई को? हा। चढ घोडे पर सवारी जाती मायारो पुजारी। मारो बाजी हेरो अवतारे रे। हा। चढ घोडेरी सवारी आदी मायारो पुजारी। मारो बाजी हेरो अवतारे रे। कारण ये सतनामेर माई मळवी पारितोषिक जयराम लिंबा नाईक हमारे बापू सामती 21 रुपया सप्रेम भेट, भेटीरे बद्दल धन्यवाद। शाबास। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। कसेन सेवा भायान बलारेचा? शाबास। सेवा भायान बलारेचा कसेन भिया? ये कार्याम हाजर वेणू। ये हमारे कार्याम आजो। आजो, ये याडी सुख शांती देजो। ये हमारे याडी सुख शांती देजो। अरे भिया बाबा। हमार भजन सुरळीत चलाजो। वा, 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 वा। तार स्वाई भजन चाले नी। चाले नी, चाले नी। का? झाडेर पिळो पान हाले नी। बराबर छ। वा, वा, वा। कारण, हा, पारी थोरी रो। कारण सेवाभायान काई के गोकुळ, हा। निर्गुण निराकार, हा। ज्यासी नाही आकार। आकार। चराचर हरीसी भजे। तेथोनी हरीसी भजे। शाबास। बराबर छ? वा, वा। सेवाभायार काम आपणेन आवच काई? आयनी, आयनी, आयनी। सेवाभायार काम आपणेन आवतावच काई? आहा। आयनी भिया। आयनी रे। खाली केतु आव। हा, पण निभातू आयनी। निभावतू आयनी। वा, वा, वा। सेवाभाया वागन चलावो। हा। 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 गौधनेर सेवा किदो करन सेवालाल पडो। गाडी बाबे। सागर सेवा कीदो करन सेवालाल बणो। बराबर छ। वा, वा, वा। हा। वेगो लाल। वेगो लाल। हा, वेगो संत। वेगो संत। असे काम कीदे तो मंदिर बंधच। बराबर छ। शाबास। अतरातीच कोनी भिया। हा, मोरेरो सेवा भाया बंधारा गोष्टी। पशु पक्षी प्रभु आई दोन जीवा। मोरेरो सेवा भाया बंधारा गोष्टी। पशु पक्षी प्रभु आई दोन जीवा। गाना तो ऐसा गाइए। शाबाश। हाँ। ऊपर वाले को मजा आए। ऊपर वाले को मजा आइए। वाह, वाह, वाह। गाना तो ऐसा गाइए। सुनने वाले को मजा आइए। सुनने वाले को मजा आइए। शाबाश। बराबर छ? वाह, वाह। अच्छा, बेटो देखो, मार माय बाप छ। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। म भजन करो छु। हाँ। तम से मास्तर छो। हाँ। म विद्यार्थी छु। जरूर छु। बराबर छ? सवार कळ जावच ना, पास हियो जको न पास हियो जको। काई? हाव नी। बराबर छ। लोक चातुर्क छ एवढी। सवार काई कळत? हा, चार बात तो विचार लोक अंगारे कन बेसा। हा। अरे, आगाऊ बना लिदे भडावो महाराज यांनी। कोण के रे? तू टणक टणक वाजत राहू नको मधी मधी। नणदोई। नणदोई। भजन नेमका तपाय लागला आणि टणक टणक वाजायलास का? हा, वाजत जाऊ नको तसं मध्ये मध्ये। मधा मधात वाजू नको। वा, वा, वा। हा, वाजा टायमाला वाजू। वाजत राय। किती वाजणार आहे? लय पुढे दिवस आहे तुझं। हा। हा। वा। मस्त राय तू। मस्त राय। हा। कारण, हा, वा। प्यारे भाईयो, शाबास। पण सेवा भायान बलारेचा। हा। कुणसे मतेती? तमेन माला महाराज लोकून। चित्त आजोच्या चित्त। सेवा भाया आवच। सेवा भाया आवच। पण बलावळ महाराज सदैव चावच। बलावळ महाराज सदैव चावच। जरूर सेवा भाया आवच। अरे महाराज। हा, केरो तो। हा। आत्री दुरेती गोकुळेन बला मेलो छो। हा, उ काई मोक्ष दच काई? हाव, हा। हा, आता तेरवी लाय काई? हा, बा। मटी भाजर वच काई? मटी भाजर वच काई? अरे गामेर मनक्याची गामेम काम देणू लागत, थोडी आमान काम देवा। सेन विनंती करू तू, बोनस बला तुझा हमेन मत बोला। हा, मोक्ष मळरो जो। मोक्ष रो दाता छ। हा, बुलाव ना। बला। हा। असे महाराजेर गरज छ। अच्छा, अच्छा, अच्छा। मावरेर दताच कचुवाडी। हा। हवा। सगळं दताऊ। मग आजच दिटो बा सोबत खान। हा। मोक्ष द्यावाळा मनक्या। बरोबर छ। वारे वा, मोक्ष। तार डोकरी सारू ले जाऊन मोक्ष मेले आवचू। खेर डोकरी? दादी सारू। वो सारू कोण रे काढो मा? मार डोकरी जना वाट लगा नाखो। रचिता पण वाटलं काय? काय बोल रे तो बडा। हा। आपण, हा, कोण संत के मोको नी करो। वा, वा, वा। तुकडोजी महाराज को, हा, तुम्ही साधू होऊ नका। तुम्ही महाराज होऊ नका। तुम्ही महाराज होऊ नका। फक्त माणसं व्हा, माणसं। माणसं व्हा, माणसं। हा। माणसेर गरज छ। मनक्या चावरे जाबा। हा। दासरी भूत भकम जलम रेच। आणि केरो दाबालू। दासरेट नागन घर फुकेवाळ। सीता कतच कना जलमीच कच। हा। देख महाराज। सीताराम भजन च्या तुम्ही सार। बजेट लगान राहत्या। हा। मोकळोच करत उभी काय सदा छे जागच। कोण? महाराज। मन पुरुषे महाराज पेट मार। मन तीज वाते ती कर लागत जाती। कशा? एक रेलगाडी ती, एक तार बाडी ती। मारपाडी काय करी तो? चीज 25 किलो रो। हा। एक ठोका मोड जायची तू महाराजनी पूछे हमें। हा। ले जान कत मेली आहे बापू। ले जान दिया छेडी ढोरू बाहेर पण पसंत कोनी करे। हे, काय बोलायची बा? अरे मग चुका रे चुका। हा। असे माजरे जन मसालो दुचू म। मन सुळाबा पोस मेलो। पोस मेलो ते। हा, बापूर कठाळे आजी। हा। बगर येसनेरो। हे? हमी छेई असे बरं भक्कम खातो प्रकाश महाराज सरी कुमार। हा, देख आत्या। मेरी बिल्ली मेरे को म्याव। म्याव। हा, हा। उंदर उंदर मीटिंग करत है। हा। उंदर उंदर मीटिंग किदे कर। काय मीटिंग किदे? आज कलागो बिलीन पकडेरोज कलागो। बिलीन पकडेरो। दी चार उंदर मीटिंग कर रे। दी चार उंदर मीटिंग किदे। एक काय केरो? हा। म टांगे पकडू छु। म हा, वजक टांगे म पकडू छु। एक केरो पुजडी पकडू छु। हा। हा, चक टांगे पुजडी पकडा केरे। केरे। पण म्याव करे असं पकडा नी केरे। हा। केरे डर मीटिंग करते। हा, टांगे पकडा केरे। टांगे पकडा केरे। पण वो बिली म्याव करे असं पकडा नी केरे। बराबर छ। लढो चा बचू। हवा। हा। ये मानिक छ। हा। लोक तारीख ले थर करत मारसो। अरे वा, अबू झबू। अरे वा। मोक्षेन ले जाओ। करन ये सत्यनामेर माई मळ ही पारितोषिक हमारो कन्याती प्रेम द्याळो। हा, भिकू भेनोई जाधव रेवाळो, धानुरा तांडा, हमारे भेनोई सामती 51 रुपया सप्रेम भेट। शाबास। भेटीरे बद्दल धन्यवाद। कामाचोच भ्या। धन्यवाद। कामाचोच। प्रकाश महाराज कसे आवत कोई दुकाय? कसे आहे बा? पातळो झगडा सिडान ऊंचो 500 नोटे नाकूच। हा। पिसा खूप वेळा धकाळे नी। हा, हा। हा। वा। धकाळे नी भिया। धकाळे, धकाळे। हा। हा बा। धका दे हिंडच। हा। खरी एक बात हार जागी के दुकान। अरे। एक बात हार जागी याडी। तोन केलच बलायचं, तोन थोडी फोकट बलायचं। कन्नाई भुरिया चाकी कोनी गो बाई। हा। सोनेर वो नाकच चाकी कोनी कन्नाई। हा, भुरिया तिटी कोनी हो। भुरिया तिटी कोनी। हा। हा। वा, वा, वा। लेलदी भुरिया। हा। लेलदी। नाकली दी नाके। नाके नाकली दी। रेटाळी, रेटाळी फरक। आंगेर आळी फरी। हा। परल आळी फरी। चार पाच आळी फरी आई। तरी कोई विचारच कोनी। विचारच कोनी। हा। हा। घरे आई। वा, घर आई। हा। आसो झुपडा चेताई। आसो दिमाग लगाई। हा, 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 हा। 1 रुपया डबी लिदी। अंगार सळगा नाकी। अंगार सळगा नाकी। घरच बाळाकी। घरच बाळाकी। लो धास नाय। लो धास नाय। हा, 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 हा। हा। घर बळगो, घर बळगो कला। घर बळगो कला। कोई बोरे पाणी चलावेले। हा। कोई टाकाती पाणी रेड रे। वाह। कोई टोकळे ती रेड रे। हा। पण भुरिया कोई कोनी पूछ रे। भुरिया कोई कोनी पूछ रे। हा, जना एक डोकरी पूछी होती। एक डोकरी पूछी। नी पंची बाई। पंची छे का? पंची छे आता। हा, निका फुटो फोडा घे। नी आज झडपी। हा, छे का, छे का। पंची तो छे नी आज। छे, छे। हा, हुज बोको। हा, हा। नी पंची। हा, भुरिया कते ती लाई कलागो। भुरिया कते ती लाई। जना ऊ केरी। ऊ केरी। नी जुजा। नी जुजा। सारी येटाळ येटाळ फरी कलागो। सारी येटाळ येटाळ फरी। हा, जना कोनी कोई भुरिया विचारे, मग घरबाळी जनाच का विचारे कलागो। हा। ईच बात जर आंग केदस भुरिया कते ती लाई, तो ई घर कसेन बाळती कलागो। बराबर छ। हा, ये भुरिया दकाळू महाराज। हा, अब सामने लेला जगदंबार भजन। हा। सुनने दी बरमाने। येन कतरी खरा लायची। ई भजन छ गोरमाटीरो। हा। गोरमाटीर भजन बोलणो न सोयाबीन काटणो एकच छ। हा बा। हांग बतावी झडपस महाराज लोक। मग एकना लिदो तो धान। हा। तीन भारी लिदो तू। हा, आते तर गाय ना छोडोच पत्रा। हा बा। फोकटे मुळच ना, ना कती खावच। अन सुकारोच केती, खाकानो सुकारो। हा। खाय रो ना गेरो। क्या राजा तारो? कारण ई सुकारोच का? हा। बाईचा 80 किलो। ईचं 35 किलो रो। ईचं 35 किलो। हा, कोण, कोण? 20। मासा, मासा। बेसर, मार भाणजो थानु काय केरो जी? मार भाणजो तारो। हाव। हा। फक्त घर जर गो। हा। बाई कत दिदीन दन काम वेगो। हा। कचा? हा। भजन आरे कोनी? हा, चाल सोयाबीन काट। चाल सोयाबीन काट। भजन आरे कोनी? भजन आरे कोनी?